संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ में ऐसे छोटे छोटे लइका मन के साथ में दुर्व्यवहार होवत हे। जे लइका मन ढंग से गोठियाए बर नहीं सीखे, तिकर मन साथ अतना बड़े बड़े कांड होवत हे, जेला शायद हमन सोच भी नहीं सकन। अउ ये बात ह तब उजागर होथे, जब परिवार मन ह कोई एक्शन लेथे या बहुत बड़े घटना होथे, तब ये बात ह उजागर होथे। नहीं तो जो आम परिवार हे, ते मन तो ये बात ला दबा देथे, इज्जत के डर से या बदनामी के डर से, जैसे भी बोल सको आप। त ये विषय ला लेके हमन ह आए हन अमित बघेल के पास, का कहथे ओमन ह, आओ बात करथन। जय जोहार भैया। जोहार छत्तीसगढ़। आज छत्तीसगढ़ के जो मानसिकता हे, तेन बहुत पता नहीं कोन कोति जात हे। ये प्रदेश ह अउ ये जेन सरकार में बैठे हे हुक्मरान मन, तेन कोन कोति ये प्रदेश ला ले जाना चाहत हे। ये पूरा जतका भी घटनाक्रम होवत हे, ये मानसिकता नशा के मानसिकता से होवत हे। कोनो टेन गोली खात हे, कोनो गांजा पियत हे। 13 साल के लइका ह एक खुद भी नाबालिग और नाबालिग नोनी के साथ में ये ढंग से दुष्कृत्य करे हे, ये बहुत निंदनीय बात हे। अउ गृह विभाग, पूरा सरकार हनीमून पैकेज में हे, सुते हुए हे। पता नहीं एमन ये प्रदेश के साथ में करना का चाहे। धर्म के नाम में अतेक जोरदार धंधा करथे एमन, लेकिन जब एक आम छत्तीसगढ़िया नोनी, नान नान नोनी मन के साथ में सरलग छत्तीसगढ़ में घटना घटे जात हे, लेकिन एकर मन के मुंह से एक ठन आवाज नहीं निकलत हे। अउ ऊपर ले एकर मन के नकटई अउ बेशर्मी ला देखव कि एमन ह सुशासन तिहार मनावत हे। छत्तीसगढ़िया मन के इज्जत ला लूट करके, छत्तीसगढ़िया मन के हत्या करके, यही सुशासन हे। मैं मुख्यमंत्री जी से और गृह मंत्री जी से बहुत ही विनम्रतापूर्वक पूछना चाहता हूँ, तुहर सुशासन यदि अइसना हे, त कुशासन काला किथे? कोनो मेर ककरो लगाम नहीं हे। पुलिस सुते हुए हे, प्रशासन एकदम कुंभकर्णी नींद में सूत गे हे, सरकार अपन मजा में हे। छत्तीसगढ़ कोन दिशा में जात हे? पूरा भारत देश में छत्तीसगढ़ के स्थिति शराब के मामला में, नशा के मामला में अव्वल नंबर में आ गे हे। अपराध में अव्वल नंबर में आ गे हे। अतका कन तो यूपी अउ बिहार में नहीं हो, जतका कन छत्तीसगढ़ में होवत हे। ये सरकार करना का चाहत हे? धर्म के नाम में एक दूसर ले लड़वाए ला फुर्सत मिल गे होही, अडानी अंबानी मन के नौकरी से समय मिल गे होही, तब तुमन ला आम जनता ह वोट दे करके मुख्यमंत्री और गृह मंत्री बनाए हे, सरकार बनाए हे। थोड़कन आम आदमी के जोन तकलीफ हे, अउ नोनी मन होथे घर के गहना, आत्मा, मयारुक होथे नोनी मन। नोनी मन के संग में सरलग अनाचार होवत जात हे, अउ कलेचुप बैठे हे सरकार, बिल्कुल भी उफ नहीं करत हे। एक ये मानसिकता, जेन घृणित मानसिकता हे, तेमा लगाम कैसे लगाए जाए, ला रोक कैसे लगाए जाए, एकर कति कोई चेत नहीं हे सरकार के। सरकार सिर्फ जुमलाबाजी करत हे। सरकार सिर्फ आन प्रदेश के मनखे मन इहाँ हे, तेकर मन के तिहार मनाए में व्यस्त हे। कभू बिहार तिहार, कभू राजस्थान तिहार, कभू उड़ीसा तिहार, कभी आंध्र प्रदेश तिहार। छत्तीसगढ़िया मन के दुर्गति, दुर्दशा में ये सब तिहार मन ला मनाए जात हे। लगातार छत्तीसगढ़ के पुरखा मन के अपमान करे जात हे, अउ तेकर बाद जेन मन अपमान करत, तेन मन ला विधानसभा में विधायक बना करके सदन में बैठारे जात हे। सरकार कोन कोति चलत हे? का इही हिंदुत्व हे? का इही हिंदू धर्म सिखोथे कि अनाचार, अत्याचार, लूट, बलात्कार प्रदेश में होवत रहय अउ हम रामराज के कल्पना करत रहन, रामराज के बात करत रहन? ये कौन सा रामराज हे? कौन सा रामराज हे अउ का स्थापित करना चाहत हे? किसान आत्महत्या करे बर मजबूर होवत हे, किसान के धान के साथ में भ्रष्टाचार में आकंठ डूबे हे पूरा राज्य सरकार। कोनो तो खुश रहितिस, कोनो तो संतुष्ट रहितिस। जेन मन भारतीय जनता पार्टी के सदस्य हे, तेनो मन नाराज हे, लेकिन पता नहीं काय मजबूरी हे कि कलेचुप बैठे हे। का ओकरे मन के घर में जब ये ढंग से दुर्घटना घटी, तब जा करके अपन माथा ल धरही? घटना घटे से पहिली सावचेत हो जाओ, चाहे सरकार ककरो बने, कोनो पार्टी के रहे, लेकिन यदि छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया मन के साथ में, नोनी बहिनी मन के साथ में, बेटी मन के साथ में ये ढंग से घृणित कृत्य होवत हे, तो मोर आग्रह, मोर निवेदन है, आपके चैनल से हाथ जोड़ के मैं विनती करत हूँ सबो छत्तीसगढ़िया समाज के मुखिया मन ला, छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला कि आवव, ये 67 ठन नवा शराब दुकान खोले के फरमान, करिया फरमान जारी करे हे, तेकर खिलाफ में अब रोड में आके लड़ाई लड़व। हमर नोनी बेटी मन के संग में फूल असन नान नान जेकर मन के जिनगी शुरू नहीं होय, तेन मन ला खत्म करत हे, हत्या करत हे, बलात्कार करत हे। एकर मन के खिलाफ में अब सड़क में उतर करके छत्तीसगढ़िया मन आवाज बुलंद करव, तब हमर बेटी मन के असमत बाँचही, हमर बेटी मन के जीवन बाँचही। अभी हनुमान जन्मोत्सव होइस भिलाई में, अउ भिलाई में बिहार के जन संस्कृति हे, नंगा नाच के संस्कृति, नान नान नोनी मन ला लान करके नान नान कपड़ा में नचवाए जाथे। ये कौन सा धर्म हे? हनुमान जी महाराज हमेशा से ब्रह्मचारी रहे हे, ब्रह्मचर्य व्रत के पालन करे हे, लेकिन ओकरे जन्मोत्सव में जेन बिहार के कल्चर, बिहार के संस्कृति हे, नान नान कपड़ा पहिना के अश्लील डांस, अश्लील नृत्य कराए जाथे, कौन सा हिंदुत्व ला एमन स्थापित करना चाहत हे? एमन हमू मन छत्तीसगढ़िया हन, सिर्फ वोट दे के बेरा, राजनीति करे के बेरा, धार्मिक उन्माद बगराए के बेरा, लेकिन जब छत्तीसगढ़िया मन के साथ में दुर्घटना होथे, त एमन ह भारतीय हो जथे, एमन ह मारवाड़ी हो जथे, पंजाबी हो जथे, राजस्थानी हो जथे, बिहारी हो जथे, उड़िया हो जथे। लेकिन जब वोट ले के पारी आथे, जब राजनीति करे के पारी आथे, तब एमन हमू मन छत्तीसगढ़िया हन, ये बात ल कहिथे, लाज नहीं लागय यहू मन ला, नकटा हे। अइसना छत्तीसगढ़िया होए से अच्छा है कि एमन ला छत्तीसगढ़ में रहे के कोई अधिकार नहीं है। हम छत्तीसगढ़िया मन छत्तीसगढ़ में रह के यहाँ के लोकतंत्र ला भी बचाबो, यहाँ के संसाधन मन ला भी बचाबो, अउ हमर नोनी बहिनी मन के, बेटी मन के इज्जत ला भी बचाए के काम छत्तीसगढ़िया समाज बखूबी कर सकत हे। तुहर मन के जरूरत नहीं है, तुहर मन के योगदान बहुत कड़े रहो छत्तीसगढ़ में। अब कलेचुप टिकिस कटावव अउ छत्तीसगढ़ ले से निकलव। के कोनो भी दुर्घटना हो जाथे तो छत्तीसगढ़ में ओकर बर कैंडल मार्च निकाले जाथे, मोमबत्ती बार करके श्रद्धा देखाए जाथे। लेकिन जब छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया बेटी बहिनी मन के संग में ये ढंग के अनाचार अत्याचार होवत हे, तो एकर मन के जांगर टूट जाथे, एकर मन के हिंदुत्व मर जाथे, एकर मन के इंसानियत मर जाथे, एकर मन के भारतीयता मर जाथे। एमन कहाँ कौन से बिला म खुसर जाथे? अउ रहिस बात छत्तीसगढ़िया बहिनी भाई मन के, तो ये बात ला मैं स्वीकारे बर तैयार हूँ लता बहिनी, कि जब भारतीय जनता पार्टी अउ कांग्रेस पार्टी के रैली निकलथे, तो एमन ला रोजी में लेगथे। अउ का करही, बेरोजगारी चरम में हे, कोनो कइसनो करके पेट ला तो भरना है दू रोटी में, तो राष्ट्रीय राजनीतिक दल मन रोजी में लेगथे तो जाबे करही। का ओकर मन बर आज तक रोजगार के व्यवस्था करे? अउ जानबूझ के नहीं करे रोजगार के व्यवस्था। जेन दिन रोजगार के व्यवस्था छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन बर कर दिही, तब 500 के रोजी में कोनो राष्ट्रीय राजनीतिक दल के धरना प्रदर्शन रैली में नहीं जाए। ये मन जानत हे बात ला, तेकर सेती ये स्थिति ला बना के रखे, बेरोजगारी ला बचा के रखे हे, ताकि एकर मन के जब जरूरत पड़े त 500-500 रुपया दे करके वही छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला एक प्लेट समोसा, एक ठन जलेबी 500 रुपया में एमन बिसा करके लोकतंत्र दिखाए के काम करथे। एमन जानबूझ के इसे करके रखे हे।